बस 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 हो गए काका हो गए रुक जा यार मजा खूब आने वाला है फिलहाल वीडियो देखते हैं रोका पैसा देते हैं तोरा के प्रणाम बाबा रहा बाबू आ गइलो ना नहीं खी आयल जा साले तू ना सुधरबो तू सुधरनु गेला देखा तरह ना गेले पूछा तरह ना गेले का ए राधी कारे धन का दिन तोहर रे सोगनी तू का मान ढंग कर हमर मान लसार लसार के मारे में तोहरा के रे सोग मरानी बोल रे ना। तो हर कमी नहीं खाइले रे अरे हमरा भतार के कमी नहीं खाइले ए हम कभी देखा के खाई ले ई का होता रे ई का होता हट भर बाबा तोरा से हमरा बातचीत नहीं करे की देख बबू देख हट के ओए। बोलता माई है प्रणाम बाबूजी प्रणाम मार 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 के छोड़ दे बबू मुआ दे मुआ ना दे अन्ना दिया मुआ वाला कमाल के दादा देखत नु बारे माई आई लकड़ी के हैं भलनु अभी लड़े ला बेचैन रहलक हैं आई आई आचरा और के करना का करो था कम लकड़ी नहीं खई पदर की खाली खेला पसर ले भाई हां अच्छा रे साला भोलवा जॉनी जत पर हाथ उठा के ठीक ना कइले हो रे साला भरुआ साला मेहारू के पक्ष लड़ता रे साला मेहर पसुआ साला मुंगरी छोड़ दे चल के साला पक्ष लड़ता है पानी पी ले चला चला छोड़ पानी पी ली चला पानी पी ला पानी पियम साला के आज खून पियम आउ साला के मेहरारू के लाश निकली तब नाश्ता करम हम वो नाश्ता कर इधर माई बैग ले जो यही में सम पापड़ी खा लिए अब बाबू तोरा ला खैनी हो जा खा आओ रे आओ कहाँ जा रहे हैं खेला करे बारू मार के डार छटका दे हम तोहर बाबू बेगवा में चॉकलेट के पैकेट है दे दे पता रखी के लइका से खतई होकर थोड़ा हम छेरहिया बिलैया से मिल के आओ तनी एगो साइकिलो किने के बा चिबो चैला हई पकड़ हमर घइला अबे चार इधर क्या कर रहे हैं अच्छा गुल्ली डंडा खेल रहे हैं क्या हाँ गुल्ली डंडा खेल रहे हैं तो पांच है भाई पांच पूरा साला हीरो लेखा लागत हो रे भोलवा है ना हाँ साला माथा पे उठा के साइकिल काला ले ये तो भाई मैं अपना हीरो लग रहा है भाई मनी मेरा कैसेट लगेले बनाए ने अरे अरे चला के ए हट टूट जाई साला नचावे दई ना खिया थोड़ी जेतो साइकिल वाला बनत रे करे हमरो बियाह होए वाला बा साइकिल मिली हमरो पहले ऐसा होता मादरा था से कौन शादी करता ही हो घर घर हो रहे एगो तो मरे के घर है ओई में बकरी बाल बच्चे और है ना उसको कटिंग करके कौन देते बेटी तोरा करे कैसे ना होते तेरी हमर मौसी ने एकर शादी लगावत हई रे साला तोहर अपन घर ठीक हौ दूसरा के बारे में बोलत रही साला तोहर बाप मतारी भाई भौजाई साला दिन भर साला केचाइन कइले रहल साला तोर भौजाई तो साला एक नंबर के खचड़ी हो पूरा गांव हिलैले रहल ओई से तो आवते साला के धक टकरा देनी हम कम हरामी लेके बनी तू जानता रे कि ना उ तो हम जानते बानी तब काती चलाओ तो रे चला दे ना मजा आओ अरे अरे एकरा बच्चे मातारी बन गए। के 8 रुपया ले त हमरा माई से झगड़ रहे आ तू साला हमर चैन उतार दे चैन कर लिया हां चैन साला कर किरात काहे बारे आ मरले आ काहे रे साला चैन उतरलू चल चढ़ा दिलौ चलाओ अरे बोलो रे साला काला मरले अरे ई बहुत गरीब है एकर बाप रोज सोहनी करले नु ओही से घर चलल है एकनी का साला डेली साग भात खा ले तोरा नियर थोड़बे कि आलू दमा भात खा ले रे साला हराम में खाइले आलू दम भात साला गुजरात में जाके लोहा उठाइले नु तो ई साला यहाँ आके हम आलू दम भात खाइले तू जो साला गुजरात में लोहा उठाइए आके मीट भात खाइए ए भोला भैया है साइकिलिया सिखाना दे भाई नु पैसा है बाठना नहीं खे तो कैसे सिखा दी हट पैसा लगा के नु किले भाई नु भाई एक बार सिखाना दे चल चल सिखाई ले चल अब बिलाई बैठ बैठ रे साला ऊपर ना बैठ सीट पर हाँ ले भैया सीट पर बैठ गनी आ हैंडल पूरा सीधा पकड़ हां देख ला ई साला पेट मदरा के लबर लबर का हमारी हैंडल पूरा सीधा पकड़ पूरा सीधा और सामने देख जैसे तू पूरा स्पीड में पूरा तेज में साइकिल चलावता रे पूरा रफ्तार में बारे आते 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 जाते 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 अगर हई छिरहिया आई पेट मादरा सामने आ गए तू केकरा के मरबे हम छेरैया के उड़ा देम पहले साइकिल में बहुत मारते ही पर अभी तो है देखना ले साला के दुगले बेतियाल देखत न मारे सा हैं साला वही से हम साला कोनो को साइकिल लेके सिखावत
ई साला ई छेराइया के बाप भूजा बेचले गरीब लइका बा एके ठोकर मार दी हैं लेकिन हई साला साइकिल में ब्रेक देले बा लेकिन ब्रेक ना मारी हट उधर उधर हट साइकिल से साले एगो जीव के हत्या कर दिया साले ब्रेक ना मारियन आओ रे चिरैया आओ बैठ तोरा के सिखा आओ बैठ ना हम ना सीखम हमरा डर लागल है डर लागल तो चल घरे चल चल तोनी के बैठा के ले चल तनी चल हमहू बैठम बैठ बैठ हमनी तोनी का ठेल अरे ये क्या देख अरे हाय ये क्या देख लो हाँ बिलाई हाँ। टप अरे टप टप के बाबा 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 मुकीर हां भैयो अब तू टप आराम से टप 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 गेल पेट माधर टप ए भोला हमरा से ना टपल जाता हमार पेट भारी बा रोक हमरा लगे एगो उपाय बा गुकीर हां भैयो हेकर हाथ पकड़िए अरे बाप रे बाप हम ना कूदम अरे बाप रे ए ना गिरबे हमनी बानी नु आराम से अरे बाप रे बाप आराम से माई रे आराम से माई रे आराम से ए ए बाप रे बाप रे गिर जाम रे अरे बाप रे हाँ अरे बाप रे बाप अरे बाप रे गिर जाम अरे अरे छोड़ दे उधर से भाई ओए हाय रे ओए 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 अरे साला हमर नया पैंट छोड़ साला भिजा दे गई भैंस तोरा माये के लौका काट ले अरे साला हम क्यों नहीं होगा रे कि लौका कटबे हौसला पेट मादर गेले ओकर माई के लौका काट का हो गेलै दू तीन गो लौका दे दिया पानी में भैंस गई बाक साला लौका काटा काटी कइले बा निकल दरे भोला बाहर तो पानी से निकल साला अरे क्या फाइनली मिला जाए तो तेरे नाम साला डेढ़ कुंटल के बासर भाई साला कम भारी भाई अरे वाह चल साला तो चल जल्दी पापा हमर बाहर से आइल बा साले की गुड, गुड, गुड। नौटंकी कइले बा साले लोग अरे हां सुन ना बिलाई कौन सा पोखरा पापा में बाहर से गिरे हो? हां कहिया लौआ कालू साँझे के अलवा आ कहां रहत लौआ तिनसुखिया आसाम रहल बा पापा पापा तोहर कल बाहर से अलऊ तो रात के कहां सुतरलो